नैहर में से आई अपना यरबा के संगे पियाबा से धराई लेके 5G के मोबाइल वो नैहर में से आई अपना यरबा के संगे पियाबा से धराई सैया देखले आए है सैया देखले त सड़िया लेटाइल रहे दोनों लाल गाले उठवा चुसाइल रहे सैया देखले त सड़िया लेटाइल रहे दोनों लाल गाले उठवा चुसाइल रहे। रहेले रात दिन फोनवे पर बिजी पूछला तो कहेले की बात होवे निजी रहेले रात दिन फोनवे पर बिजी पूछला तो कहेले की बात होवे निजी ओकरा मनवा में दूसर घोराइल रहे ओकरा मनवा में दूसर घोराइल रहे दोनों लाल गाले उठवा चुसाइल रहे सैया देखले तो सड़िया लेटाइल रहे दोनों लाल गाले उठवा चुसाइल रहे। सजी सवारी के फोनवा लगावे वीडियो कॉलिंग पर बतियावे सजी सवारी के फोनवा लगावे वीडियो कॉलिंग पर बतियावे हो कैसे कहीं कि कितना लुभाइल रहे कैसे कहीं कि कितना लुभाइल रहे दोनों लाल गाले उठवा चुसाइल रहे सैया देखले त सड़िया लेटाइल रहे दोनों लाल गाले उठवा चुसाइल रहे।